जे मादर लोल की सींक तो खम्मानो जा रही और जे ले कहाँ जा रहे? का रे? खाऊ तो ये रे का? जे मताई खों टेढ़ी ऊंची काय को खेंच रहे? और का तरी को खेंच दे? तरी को खेंचो? ये ऊंची नीची का खेंच रहे? खिंचवाने खिंचवा लूं ना, हम तो चले भाई पूंछ दाब के मादर लोल। अगर हमने तुम्हारे कोड़री में पचांगो ना बिता दओ, तो तुम अभी हाल सीधी सीधी खेंचन लगे। तो का खेंच तो रहो ही हूँ। खेंच। देख कैसे चिता रहो मादर लोल। खाऊ तो ये रे का? ये कई घुटी मैं पचांगो दे दे हूँ। क्यों रे? अरे। उत्ती बाऊ की जो का होगो मादर लोल खों। खाऊ तो ये रे का मादर लोल? जो मुंह में का भरे? टमाटी भर गई। एक तो काम करवा है मादर लोल, मी हाथ घुर गए, हाथन में ठट्टे पर गई, वो दिख के क्या सो हपा रहो। अबे का हपाने तुम, बड़े होके तो तुम्हें मंजीरा हल जाने, जब हम तुम जित्ते हते, कूले पे लेड़ी लेड़ा चपेट के खड़ैया खेंची। उठ मादर लोल। खेंच खड़ैया। जब हमो जा काम में मन नहीं लगत तो तुम फिन काय ढकेलत, हैं? का रे का कह रहा मन नहीं लगत? हाँ। अबे और कछु की कह दो, सो कहे के पापा हटो, हमें खेलन दो। अबे खेला ही देखे तो बिना है, जब कबे खेले जब हमारी रबड़ सी तंजे है। अबे तो तुम्हारी रबड़ ही तनी, अगर हमने और तान दई तो जल कसम तुम्हारी फट जे है। हुसन था सो ढल गया, खाली अदाएं रह गई, सामान था सो बिक गया और दुकान खाली रह गई। सारे बुकरा की औलाद। तुम्हारी बहू की भेल, काम नहीं करने तो नहीं करने, जो डरो पचांगो। फिर का कह रहा हूँ? हाँ, सही कह रहा हूँ। चलो जा। मैं जा रहा हूँ, मम्मी से क्या होगा, मारो बुढ़राने। कि जाने कौन सी औलाद है जी, काम को नहीं करत ढंग को। रोटी लेता जे। रुक जा, मैं तो लिया रहा रोटी, रोजन के लेड़ा रखे जित्तो में। रुक जा, मैं यहाँ बेहाल आ रहा हूँ। तुम इतने कितने जा रहे हैं? कुगा पे जा रहे हैं, वो तुम्हारा बाप भूखो तो होगा जी। अरे नहीं जाने। काहे? काहे? तुम्हारी बहुत देख लाई, अब तुम भी वो जल्दी ब्याह कराओ। अरे हमने तुम्हें लायक देखो तो एक फांका, लेकिन मैं कनिया हती। सो तुम्हें बासे का करने, चाहे कनिया हो चाहे लूली हो, बस बाको सांस सही होए। ते लकर पकर जिन करे, वो आगा ते बाप। अरे बाप तो है डूड़ा, मैं जा सोच रहा हूँ कि गरम ही गरम में ब्याह हो जाए, सो बाकी कुड़ाई दुख रही। का री डुड़िया भुसड़िया की रोटी ले आई के नहीं? लिया तो रही थी, लेकिन जाने तो रोक ला डर जल्ले। का री? बस रहन दो, अब का मोड़े माई डारत। हाँ, अगर मेरी दुकान पे एक भी खरोंच आ जाती तो तुम्हारे मुंह सर पे कुलज्जा पटक दी तो। पटक के देख कुलज्जा कैसे पटक रहा है। अरे तुम मोड़ा पे कम तो बताओ करे, नहीं एक आध नाम फुकनी फेर दे। अगर हमने डेढ़े हाथ को ना दे दो तो तरमुड़ी गुज्जे है ते। देख मम्मी कैसे बोल लो, प्यार दो जाने, ज्यों ज्यों बूढ़ो हो रहो, ज्यों ज्यों सन्ना रहो। वो तो मैं तुम दोई जने पे तरस खा जात, नहीं तो खमेरा के मेला में बेचे आ तो। देख मम्मी, जो तो कसाई से कर रो, मरत जाए तो बेच दिए और दूसरा बाप ले आइए। बिटके लुआ की ते पूरे गांव में बदनाम हुज्जे और ते ऊपरे गांव के पूरे थूके, अगर कहूँ तेरे दूसरो खसम रख लो तो। जब हम ब्याह नहीं भओ तो, सो हम दो दो तीन तीन खसम बनाए। रहे थे, तुम कौन से खेत की मूली हो? अरे तो हम कौन से रड़ुआ हते, हम भी तो दो दो तीन तीन रखे थे। पापा तुम शांत रहो ना, हम तुम्हारे गोला में पोला पेड़ देहैं। त्यो मों बहुत चलन लगो, अगर हमने जा मुँह में मुट्ठी ना पेड़ दई तो तुम बोल नहीं पेहे। पापा अब तुम लुकुर पुकुर जिन करो, अब करो तुम जगह नाओं, या मम्मी के नाओं या हमारे नाओं। हम तुम्हारी गुड़ी बना देहैं, जगह के मत्तल ले लो जो। पापा तुम ठेंगा जिन बताओ ना, हम तुम्हारा ठेंगा काट के चकला बाजार में बेच दें, सो नाए माए उचकत फिरो। अरे हम में है 100 हाथियन को बल, गांव में कोई बिटकुलवा पैदा ही नहीं भओ के हमार मूसर पटा दे। अब हम जा घर में नहीं रह रहे, तुम्हारो घर तुम्हें हो मुबारक। ओ पापा मम्मी तुम जाई पोल में खेलत रहो। अरे का कह रहो मादर लोल? सही कह रहा हूँ। तो चलो जा। मैं तो जा ही रहा हूँ। देखते मोड़ा में कित्तो ताव भरो। ने का कह दई बिटकुलवा कुत्ता की नाईं घुर्रात चलो गओ। वो तो सबको भूसड़ समझ रहो। तुम खुद बाई टोनी आत रहत, जैसे घुरिया नचा रहे होएं। वही का दिन तुम में ऐसी ऐंठी लगा है कि तुम्हारा कार्बेटर ही खराब हो जाए। का कह रही? हाँ, सही कह रही। ताई मर गई, जा आदमी ने खा ला मोए, मैं का खवाई थी है ना। ओ माई मर गई, मैं तो झर्रो चलो गओ, का करे तो कछु सूझे ही नहीं रहा। रो का खो रही? अबे तो झर्रो ही गओ, अगर कहूँ हमने सीधी हाथ से गुटी दिया ना दई तो अबे हाल गुला के टपक दे तुम्हें। चल कुआ पे भी दो तीन खड़ंजा डरी भी मत आई, खेंच दीजो बिने। और जा रही। चल। बाप तुम ये प्राण खा रहो, बिटकुलवा आता है रोजे किल्ली से छुटा दे रहा हूँ मैं। अरे, ये क्या कर रहा हो? क्या है रे मादर लोल? वैसे ही तो सुबेरे से मूड खराब है, अगर तेने ज्यादा मुँह चलाओ तो तुझे दुकान से भगा ले दूँ। अरे, तुमने ज्यादा नहीं बोलन लगे। अबे हम प्यार मोहब्बत से समझाए, समझ नहीं रहे। वहीं आके ऐसे देख तुम जोरा से भंजे हो। तुम हमें नहीं भांज पे हो, हमें तुम्हारी शकल दिखा रही। तुम अपन बाई को चीनत, हम बाई को भांज देहैं। बात को समझे ही नहीं रहते, मार मादर लोल है। भाग चल, भाग इते से। का रे जग्गू, हिना का कर रहा? हिना लोचने पकड़ रहे। तो हम का तुम्हें रोटी नहीं दे रहे, सो तुम लोचियाँ पकड़ रहे। अरे तुम्हारी बहुत खा रही रोटी, जब से तुम्हारी रोटी खा रहे, तो जब ही से तुम हमें इत्तो प्यार रहे। अरे हमने तुम्हें इतनो बड़ो काय के लाने कर दो, कमाओ खाओ ऐश करो, दुनिया बहुत बड़ी है। घंट है दुनिया बड़ी, पापा से प्यार नहीं मिलो, मम्मी से मोहब्बत नहीं मिली, अब का हम चूल्हो करन लगे। तुम्हारी मोहब्बत जा रही मोड़ियन्नो, पापा से का मूसर मिले। अरे हाँ, तुम तो हो चुगला। अरे चुगला नहीं है, अच्छे अच्छन की तिरपाल फाड़ दई, भूसड़ समझ रहो। चल घरे। अरे चलो घरे तुम, हम अभी हाल आ रहे हैं।